संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में। अउ आशा करत हूँ आप मन मस्त हो, स्वस्थ हो। अउ बड़े मन ला प्रणाम, छोटे मन ला प्यार। ये मुस्कुरावत हे वैसने सुन के। अब ये तरफ बनत सब्जी, का सब्जी? बंदगी भाजी। ये तरफ दूध गरम। अउ मैं ह रोवत गावत व्लॉग ला स्टार्ट करत हूँ। काबर रोवत हूँ? काबर कि मारे हो। प्याज ला करोवत रहे हूँ का। नौबत ऐसे आ गे हे, साला मिक्सी खराब हो गे हवय, छोटे वाले जार ह, अब पीसना रहिथे एक आध ठो बस छोटे से में, तो ओकर चक्कर में नहीं है, खराब हो गे तो घसे ल पड़ गे मोला। अब मैं प्याज बस मतलब फुल आंसू आथे मोर में, नाक तको आथे, अभी भले नहीं बुहावत हे। अउ एकर बर बनाबो अभी मुनगा, मैं बनाहूँ। अउ का हे? हाँ, वो राखी वाले वीडियो नहीं डाल पाए हूँ। काबर नहीं डाले हूँ? काबर कि राखी बंधइया मन नहीं आ रहिस हे। सब राखी छोड़ छोड़ के चले गए। मुहूर्त के चक्कर में इतना वो होय ना, सब राखी छोड़ के गए हवे। बस एक झन बस बांधे हे राखी, बाकी सब छोड़ के गए हैं। अउ तरफ माँ का करबे? काला? त काम करे बर काबर लगाए हस? आही त बाहरही, आही त बाहरही। आवत होही। अरे अभी काम करे बर लगाए हन घर में एक झन, लेकिन माँ सुबह उठे के आदत हे अउ झाड़ू लगाए के आदत हे। सबसे मेन काम ओकर झाड़ू लगाना, अउ झाड़ू लगाना पसंद हे। 5 बजे उठ गए हो, असकटावत रहिथे हो। अउ वही फिर देखत, अभी तक आए नहीं, काबर कि अभी तक 8:30, 9 बजने वाला हवे। लेट से आथे, वो जाथे एक झन घर यहाँ, ओती जाथे तब यहाँ आथे, तो वही देखत माँ नहीं आत, नहीं आथे करके मैं करम का, करम का करके अब्बड़ टाइम के करत हवे वो। हाँ, भागवत चालू कर का तब चल, अब भागवत सुने टाइम। तो हड़बड़ावत रहिथे, कैसे नहीं आवत करके, मैं बोले, "आही लेट से आथे" करके। अभी का हे, एकरो ज्यादा काम मत होए करके लगाए हन, थोड़ा बहुत हल्का फुल्का। अउ माँ तो बार बार बर्तन मांजे के मारे परेशान रहे, तेकर नाम से अभी लगा दे हन। एकर बर भी ज्यादा हो जाए, कई बार वो नहीं करे, तेला करे ल पड़ जाथे, ऐसे हो जाथे। एकर बर काम ज्यादा भी नहीं होना चाहिए करके सब करे ल पड़ी सभी। 2-3 महीना, 3 महीना कम से कम, अभी 3 महीना वो थोड़ा आराम करी, ओकर बाद अपन काम चालू करी घर के, है नी? क्यों, एक आध साल चाहिए आराम। हाँ, 1 महीना बस। 1 महीना हो जावे। हाँ। मुनगा आलू, मुनगा आलू बनात, मुनगा आलू। नहीं खाऊं मुनगा आलू। नहीं। बोल, का बोलत रहे सब? मतलब बोला तो ये रोज रोज किचन, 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 शुरुआत में यही से ही होते नहीं। डेली रूटीन है, वही तो व्लॉग दिखात हो ना, मन डेली जो रूटीन है वो देखते, वही का कर सकते थे, वही तो दिखते ना व्लॉग में। किचन में लेडीज के का है, सोच के उठना है कि लेडीज मन के वही अच्छा है। हाँ। और हम देखे ही खा ले मम्मी के। हाँ। चुचरी राम ला। चुचरी राम ला, चुचरी राम चुचरत हो यहाँ। आजकल अंगूठा चूसे धर ले हो भैया, नया आदत बना ले हो। ये तरफ सुबह सुबह भागवत। अउ उठ गए हे, सब ला ओढ़े ला फेंक रहे। ए गुड़िया, उठ गेस? ए, उठ गया बेटी। सोना, ओ सोना, सुबह सुबह के स्माइल मोर बेटी के, मोर बेटी के, सोना के। ओ बिट्टू, ओ बिट्टू, मुआ। का? सफेद वाला। ये चुचरे के चालू हो गए देकर। एला संगवारी वाला ऐसे सोरी सीधा, ऐसे वाला सीधा सोरी से है, पूरा ऐसे घूम के देखना, पूरा तिरछा हो जाते है। ये अपन पैर में इतना घूमथे ना, बहुत खुड़बुटाई ले भैया है अभी ले। अभी से इतना छोटा है, बहुत बहुत बदमाश है। संगवारी हो, अभी मौसम इतना खतरनाक हो गया ना, बाप रे, कहीं एकदम अभी 2-3 दिन से इतना गर्मी हो गइस हे, सबके हालत खराब हो गइस हे गर्मी के नाम से। अउ अभी बाप रे, मौसम, रात में पानी गिरे हे, अभी मौसम दिखात हंव संगवारी हो, लगा ही नहीं। देख सकत हो कितना खतरनाक, बाप रे, घटा, अभी अंधेला। ऐसे लगत हे एकदम सुबह हरे 5, 5:30, 5, 5:30 से रहिथे, दिखने वाला हवे, देखना। कई खतरनाक हे यार, कई रदरदाक पानी गिरने वाला है, मतलब गिरना भी चाहिए। इतना ज्यादा गर्मी बढ़ गइस, बाप रे, हालत खराब। कूलर वूलर सब चालू हो गइस, नौबत आ गइस फिर से। हाँ, हमन तो अभी कूलर ही चलात रहे ना। कूलर ही चलात रहे नहीं तो, लेकिन ज्यादा नहीं चलात रहे, गुड़िया के नाम से थोड़ा ज्यादा हवा पड़ जी करके देख के चलात रहे। हाँ, घुमा के उधर हवा मत पड़े करके। गिर पानी अब दबा के, आज बाढ़ आ जाना चाहिए बुड़ेरा में। बर्तन साफ होने देता। बर्तन साफ अगर गिरना चाहिए, काट ले करो, पानी गिरे। बर्तन चालू हो चुका है, चालू है। आज बुड़ेरा में बाढ़ आही, बुड़ेरा बुड़ही आज। नहीं बुड़े बुड़ेरा, नाम बुड़ेरा, बुड़ेरा वाला है, लेकिन नहीं बुड़े। यहाँ इतना अंधेला हो जाओ जैसे, ये देख, इतना अंधेला, बाप रे, लाइट चालू करे पड़त हे, खतरनाक टाइप के। ये तरफ खाना खावत हे बैठ के आराम से। अउ गुड़िया मोर पर देख कैसे तलमलावत हे, देखे पाक गोदी में हावत तभो ले समझ में नहीं आय भाई कैसे करही ये ह, तलमिल तलमिल हे लइका ह। अउ ये तरफ माँ खाना खावत हवय, अउ ये ह रोवत हवय, ये दे देख ना, वो चालू होवत रोवय। बे बेंदरी, फेर घुमाए ला। वाह, वाह। ये देख ना संगवारी हो बेंदरी ला, अभी तक नींद नहीं आते ला। के बजे के उठे? सुबह के उठे, सोच कहाँ है? एला ज्यादा नींद नहीं आ, बहुत कम सोते। बहुत कम। रात में 12-1 बजे सोते। रात में 12-1 बजे सोते। अउ दिन में भी ढंग से सोए नहीं। देख ना, खेले के मूड में हवे अभी ये भैया है। कैसे? है? है का बेंदरी? हट। चल सुत। नींदू नहीं आत तोला। संगवारी हो, ये बेचारी परेशान हो गए हे, गुड़िया अभी तक सोबे नहीं करत हे। आज कैसे वाकई नींद नहीं आते यार? अभी तक नहीं सोए भाई गुड़िया, भयंकर टाइम हो गया, दोपहर 2-3 बजने वाला है, 3 बजने वाला है, अभी तक एकर नींद नहीं पड़े, समझ में नहीं आते का हो गया आज एला। संगवारी हो, दोपहर में सोइस गुड़िया लेट देख करके, अउ वह अभी उठे नहीं है ढंग से, अउ उठ के लागत है, उठे कैसे उठे देख, ओए, ओए, ना, छोड़ो ला, इतना देख न दादा रे, छोड़े ला, गंदी, हे, हे, हट। ये देखे, रोज चालू। चुप। इतरी मुंडी ये हवे, तैयार नहीं होए। पाक एकरो बेवत दे। रोटी रात में बनाबो ना, मैं आहूँ त। के बजे? फिर लइका जानथस तो। अरे ले ना, बनाबो ना अभी, रुक ना। लइका सेकना वेकना भी है मोला। लइका सेके बर बाचे हे अभी, अभी तक सेकाय नहीं हे। अब माँ गे भागवत सुने बर केसला, वहाँ पे भागवत होवत हे। सिर्फ दोनों कोई हन, तीनों कोई हन, अभी रोटी भी बनाना है। तीन हो गए, फैमिली में भी चार हन ना गुड़िया। देख तो ये देख। बेंदरी में देखते बेंदरी। अरे हो, मैं आ गया हूँ काम ले वापस। तो देखथन ए मन का करत हवय, खनक के माँ ह का करत तेल देखबो। खनक के माँ, खनक के माँ ए तरफ खनक ल झुलावत हवय। लइका आज कंजर करत हे। अभी ठीक है हवय, लेकिन थोड़ा थोड़ा शाम होथे पता नहीं, पता चालू हो जाथे एकर बेंदरी के। ना खनक के माँ? खनक के बाबूजी। वही दे, चालू वही दे, पाँच रहा शाम को, है ना, घुमावत रहा। बेंदरी, बाप। रोटी बनाना है बेटा। रोटी बनाबो हमन, अरे रोटी। रोटी बने नहीं है, भूख लागत है, तो हो गए, पी डले सब हमन ह। हैं, हाँसथा जाओ, देख हाँसत हे यार। हाय, रोटी बनात ले पूरा हालत खराब, भयंकर गर्मी। ये जल्दी जल्दी रोटी चीर फाड़ करत हवा फिर। अरे रोवत नहीं है। लास्ट रोटी बस मात्र, ओकर हो गए। ओ दिन नोनी के रोए चालू हो गए हवय। ले जा, मैं मलहे करत हूँ। तो ज्यादा एक गुड़िया ला, लास्ट रोटी से भी हो गए थोड़ा सा। सो जा बेटा। संगवारी हो, गुड़िया सोबे नहीं करत हे, हलावत बैठे बेचारी ह। खाना तको नहीं खाए, मैं खावत हूँ अभी। मोर खाए के बाद ये खाही, काबर के बाद मोर पाली लगने वाला धरे के। पता नहीं आज नींद नहीं, आज बहुत कम सोए आज, है ना? दोपहर में सोए का? ज्यादा एकदम गहरा नींद कहाँ सोते, नहीं सोए। सही बात है, ज्यादा टाइम नहीं सोया, जल्दी उठ जाते लेकिन। अभी देख रहा, ये देख, इसमें ताय छटपट छटपट। कंझा जाते हैं पाए पाए कई बार। मैं अउ ज्यादा कंझा जाता हूँ कई बार। ये हो माँ आगे हवय भागवत सुन के थके मांदे रेंगत आहे अब्बड़ दूरिहा ले भैया। संगवारी हो, रात बहुत हो चुके हे, खाना पीना हो गए हमन के, एकरो खाना वाना हो गए, सब माँ भी खा पी के सो गए, मस्त आराम करत हे। बस दिक्कत है गुड़िया के, गुड़िया भी सोई नहीं है, एकर चालू हो गए अभी परेशान करे के। समझ में नहीं आत के बजे सोही। अउ अब हिला हिला के ओला सोवाए लगी। जब तक ऐसे ऐसे गोदी में लेके ऐसे ऐसे हिलावत नहीं रहे, तब तक वो सोए नहीं धरे। पता नहीं रोथे भी बहुत इतना। चलो ठीक संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक। मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। गुड़िया सोवाबो अब हमन ह कइसनो करके। ठीक संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में।